कोहा भाई चितरंजन दादा, इन्ना ता मुख्य पाही, मुख्य अतिथि पिंकी उराँव, अरा धर्म की अगुवा पुष्पा उराँव और आदिवासी समाज की सिंगर सुहानी उराँव, राजकुमारी उराँव और उरखा सो प्रार्थना सभा की सम्मानित अध्यक्ष भाई शंकर उराँव, तीन पड़हा की सम्मानित बेल आदरणीय गोसाई भगत, प्रार्थना सभा की संरक्षक मटेश्वर बा, खदिया बा, कोषाध्यक्ष बिरिया पहान, अरा संरक्षक एतवादा और जम्मू का धर्म की समाज की सुचु भाई बहिनारिन जम्मूरिन तंगआ सौंसे जिया तरली जय धर्मे नंदन। होरमारिन जय धर्मे। मानिम इन्ना अजय बाबूस की जो 5 रोज की उपास ख़क्खरकी रहचा और अदी की उपवास तोड़ना अरा प्रार्थना सभा एक कार्यक्रम इन्ना चितरंजन ददस की अगुवाई नू इन्ना मना लगी रई। मानिम उरखा सो प्रार्थना सभा तरले एम बआ बेद्दम कि मानिम चितरंजन ददसिन और जितने भी धर्म की अगुवा बहिन बगर, आयो बगर और दई बगर और जितना भी संगे बरचका पुना होरमारिन उरखा सो प्रार्थना सभा तरले होरमारिन जय धर्म और दव बआ तलदन, जय धर्म बअदन। मानिम बितरका बेड़ा नू हूँ चितरंजन ददस बरचका रहचस। मानिम जिया काय खुसमारा का इन्ना राजी की सेवा नंजका बाद जब रिटायर बरचस और मानिम ए चाला अयंग धर्मेस इसगे घोख चिच्चा का इन्ना मानिम अकय दव लेकन इन्ना होरमर तंगआ तका मुक्का ख़द्दर गे इन्ना आलर उज्जनर बिज्जनर पहें चितरंजन ददस इन्ना आदिवासी धर्म गे समाज गे एकासे आदिवासी समाज परदो, एकासे आदिवासी धर्म आगे तरा कालो, अदिगी मानिम इन्ना अगुवाई नना लिक्कर रअदत। पुना एन ददसिन ओंगोन जय धर्मे बअदन और मानिम चाला अयंग धर्मेस ती ए आशीष दुआ नेदन का ई ददस गे और जितना भी बहिन बगर धर्म की अगुवा रअनर मानिम हे चाला आयो, हे धर्मे बाबा, ईर गे शक्ति चिके, भक्ति चिके, ताकत चिके, राजी राजी कुज्जोर, देश देश कुज्जोर, मानिम आर गे ताका मल लगरा नेका, होरमी बीती की शक्ति चिके, भक्ति चिके, और एमा गे विश्वास रई कि मानिम चाला अयंग धर्मेस ए चितरंजन ददस गे और जेते भी धर्म की अगुवा डहरे इदु भाई बहिनर गे मानिम दव लेकन आशीर्वाद चिआ नेका। तो मानिम बेड़न एरते हुए एन हूँ बआ बेद्दोन का मानिम इन्ना नम्है धर्म इन्ना खतरा नू मल्ला, नाम खतरा नू रअदत। और औंगे ना एंगा याद लग्गी का 20वीं शताब्दी, चूँकि अक्कुन 21वीं शताब्दी चलरआ लगी रई, 20वीं शताब्दी नू मानिम आदिवासी समाज नू कई धर्म की और समाज का अगुवा पैदा मंजर, एन नमन नंदन, नम्है राम कुजूर बाबासिन का 20वीं शताब्दी नू पूरा आदिवासी समाजन जगाबाना की प्रयास नंजस। भिखराम बाबस आस हूँ पूरे आदिवासी समाजन पूरे भारत राजी नू जगाबाना की प्रयास नंजस और अन्य लेखा कई समाज की अगुवा पैदा मंजर बेड़ा बेड़ा सिरे। और अन्य में 21वीं शताब्दी नू इन्ना चितरंजन ददस अन्य लेखा कई इन्ना धर्म और समाज की इन्ना अगुवा पैदा मंजका रअनर और मानिम धर्म और समाजन इन्ना आगे होआ लिक्का रअनर। बड़ा जिया खुसमारी और मानिम इन्ना ईर गही अगुवाई नू नम्है धर्म इन्ना बिलचा लिक्की रई, समाज बिलचा लिक्की रई। मानिम एम्है ओरखा सो पद्दा नू 2000 ईस्वी नू जब शुरुआत नू राम कुजूर बाबस गही अगुवाई नू एम्है चाला टोंका नू जेते भी ओरखा सो पद्दन ता आयो बगर, बहिन बगर, अभी की 2000 ईस्वी नू एम चाला टोंका केरका रहचकम, जम्मू आलम और ख़द्दी गही उल्ला रहचा और अउलम एम प्रार्थना बिनती नंजकम कि अउला तिम एम्है ओरखा सो पद्दा नू मानिम समाज दव लेकन इन्ना परदा लक्की रई। और एम्है पद्दा नू मानिम जे भी बलि प्रथा रहचा, चाला टोंका नू, चाहे जो भी अड्डा नू, धार्मिक अड्डा नू, आद 2000 ईस्वी ती इन्ना सादा चलरआ लक्की रई। और मानिम एम्है पद्दा नू नीम एरा लिक्कर रअदर का 300 पद्दा, मतलब 300 परिवार, सरना परिवार लगभग रअनर ई पद्दा नू, और 300 परिवार नू लगभग 250 परिवार इन्ना सरना झंडा होचकर रअनर। ये प्रार्थना सभा और खासो ये एक प्रयास रई, छोटा सा प्रयास रई। और बग्गे बेड़ा मा होआ के बआ बेद्दन, अगर नाम सरना हिकदत, तो नमा गे कट्टर मन्ना मनो, और होरमर गे सरना परिवार नू सरना झंडा लागरना चाहिए और गड़रना चाहिए। और जब तक नम्है सरना झंडा चाल नू मा रओ, ने अक्कुन नीन सरना हिकदय, का एन्दरा आलो हिकदय। इन्ना नन्ना समाज नीम एरा लगदर, होरमर गे अपन अपन समाज गे अपन अपन पहचान गे झंडा इन्ना तागरा ले। औंगे हे अयंग बंग, हे आदिवासी सरना समाज ता भाई बहिनारिन, आयो बाबारिन बआ बेद्दोन, का होरमर गे चाली नू इन्ना सरना झंडा गड़ा, और बिफे उल्ला जो नम्है पुरखर धरम गे उल्ला चुंचर, आ उल्ला धरम कुड़िया, अपन अपन पद्दा नू धरम कुड़िया चाला अड्डा कला, और दव लेकन धर्मेसिन चाला अयंग प्रार्थना नना, अपन एड़पा गे, अपन परिवार गे, अपन समाज गे मानिम दव लेकन ननोर, तेंगा लग्गी के मानिम नम्है समाज परदो। 2000 ईस्वी की बात, 2004 ईस्वी नू नम्है मइय्याँ उरखासो पद्दा नू प्रार्थना सभा शुरुआत मंजा 2004 ईस्वी नू। और अभी की ती एम्है एक प्रयास रहचा, अक्कुन नम्है मझी नू स्वर्गीय देड़ू बबस मल्लस, आस की अगुवाई नू नम्है तीन पड़हा की बेल अक्कुन गोसाई भगत रअदस, माटे बबर रअनर, खदिया बबर रअनर, ईर की अगुवाई नू मानिम एम्है पद्दा नू दव लेकन प्रार्थना सभा 2004 ईस्वी नू ओरे मंजा। और अभी की ती एम्है योजना बंचा, चिंतन मंथन मंजा। और 2010 ती एम्है धर्म कुड़िया बन्ना ओरे मंजा। 2013 नू ए उरखासो गही धर्म कुड़िया उद्घाटन नंजकम। और अउला ती एम जमो जेते भी सरना परिवार एम सात गो टोला मनी और सातों टोला इन्ना हर बिफे उल्ला एम धर्म कुड़िया कादम, प्रार्थना बिनती नंदम, पूजा पाठ मनी नम्है नैगर गे अगुवाई नू, आयो बगर बहिन बगर पूजा पाठ नन्नर और मानिम इन्ना दव लेकन एम एक छोटा सा प्रयास रई और खासोन का धर्म की लाइन ती, समाज की लाइन ती, हुरमी लाइन ती, शिक्षा नू, स्वास्थ्य नू, हुरमी क्षेत्र नू अच्छा मन्ना नेका, बेहतर मन्ना नेका, ये एम्है प्रयास रई। औंगे ना जेते भी पद्दन ता बरचकर रअदर आयो बाबा, धर्म की अगुवा, निम्है ती थोड़ा सा नम्र निवेदन नंदन, का मानिम धर्म और समाज की नलख नन्ते नन्ते हुरमी पद्दा नू नीम एकासे दव लेकन जोड़ा लिक्कर रअदर, चितरंजन ददस की अगुवाई नू, अन्ने लेखा होर पद्दा नू जब तक धर्म कुड़िया मा बनो, बिफे उल्ला धर्म कुड़िया मा मनो, तब तक इन्ना समाज नू जो कस्सा निंदकी रई, समाज नू जो अंधविश्वास निंदकी रई, समाज नू जो डाइन बिसाही की जो प्रकोप रई, समाज नू जो नशा पानी की जो प्रकोप रई, जब तक सत्य की अड्डा नू, धर्म की अड्डा नू इन्ना नम्है आलर मल कालोर, तब तक नम्है जिया काया मल नोड़रो और तब तक नम्है आदिवासी सरना समाज मल परदो। एमा गे अनुभव लग्गी और औंगे ना होरमर ती एम बआ बेद्दम कि हुरमी पद्दा नू लोहरदगा जिला नू 356 गो पद्दा रई और 356 पद्दा नू एंगा लग्गी कि 5% हूँ धर्म कुड़िया मल्ला। तो एकासे नाम अख़ोत कि नम्है इन्ना समाज परदा लगी। हाँ, ये धर्म की लाइन नू नम्है बहुत क्रांति मंजकी रई। और एम दूसरा समाज नू एरकम कई तरह की इन्ना समाज नू धार्मिक परिवर्तन मंजा, धार्मिक सुधार मंजा, चाहे हिंदू समाज नू एरदम राजा राम मोहन राय हो, दयानंद सरस्वती हो, अन्ने लेखा इन्ना सरना समाज नू चितरंजन ददस लेखा, और इन्ना पुष्पा आयो लेखा, और इन्ना जो बहिन नम्है सिंगार जो रअनर सुहानी उराँव, यूट्यूब नू एम हूँ एरदम, बहुत सुंदर इदी गला रई, रागे रई, बड़ा कोड़े नलख नना लिक्कर रअदर, कोड़े नलख नना, और ख़द्दारिन बआ बेद्दोन कि नीम धर्म और करम की संगे संगे पढ़ाई लिखाई नू ध्यान चिआ। अक्कुन ता ऐसा बेड़ा चलरआ लगी रई, जब तक 80 प्लस निम्है मार्क मा बरो, एकसन हूँ एडमिशन मा मनो, एकसन हूँ नौकरी चाकरी मा लग्गो, चूँकि केरमे केरमे आरक्षण मुंजरा लगी रई, सरकार जो रई निजीकरण की ओर होआ लगी रई। औंगे ना धर्म करम की संगे संगे शिक्षा नू विशेष नीम ध्यान चिआ। और इन्ना नम्है बेटी बगर, बहिन बगर मानिम शिक्षा नू काफी प्रगति, धर्म और करम की संगे संगे काफी प्रगति इन्ना नना लिक्कर रअनर। लेकिन दुख तब लग्गी, दुख तब मनी कि एंग्है बेटा बगर, एंग्है भाई बगर इन्ना धर्म की चोखो ती बहुत गेच्छा बोंगा लिक्कर रअनर, इन्ना शिक्षा ती बहुत गेच्छा बोंगा लिक्कर रअनर। एमा गे लग्गी बरना बेड़ा नू पता मला, एम्है जो बेटी बहिनर रअनर, are B.Ed ननोर, IAS Manor, IPS Manor, दरोगा बनोर, इंजीनियर मनोर, आर गे बेंजा एकसन मनो, ने गुसन मनो, इन्ना नम्है भाई बगर, इन्ना पढ़ा लिखा मल लिक्का रअनर, आर एकासे डॉक्टर, इंजीनियर बनोर, औंगे ना खास करके भाई बगरिन बओन कि नीम लूर कुड़िया कला, लूर बचा और दव लेकन पढ़ा, एकासे बेटी बहिनर पढ़ा लगनर, अन्ने लेखा नीम हूँ पढ़ा और नीम हूँ समाज की अगुवा बना, धर्म की अगुवा बना, IAS, IPS बन के, लेकिन फिर भी धर्म और समाजन जरूर साथ चिके। एन्ने मला कि नीम पढ़ा लिखा नौकरी चाकरी नना और समाजन तरकुटी अम्बा चा, एन्ने नलख अमके नना। एरा चितरंजन ददस, जो तंग्है बेड़ा नू जब आर्मी नू रहचस, अभी की देश की सेवा नंजस, रिटायर बरचस, इन्ना धर्म और समाज की बिल्ली एदा लिक्का रअदस। एन्ने लेखा नीम चितरंजन ददस लेखा नीम अगुवा बना। हे एंग्है आयो बग्गो बगरो बेड़ा मल्ला, एमा गे खास करके जो इन्ना आयो बगर धर्म की अगुवा रअनर, समाज की अगुवा रअनर, आर गे कत्थन एमा गे मेन्ना रई और एमा गे हूँ सिखरना की दव लेकन अपन पद्दन, अपन जिलन, एमा गे हूँ चिंता मनी कि एम्है पद्दा और जिला और राज्य दव लेकन परदना नेका, दव लेकन होरमी गुसन नम्है आलर एथरा लेकन। और ओन्टा चीज एन बआ की मुंजोन कि इन्ना जेते आलर, नम्है आलर थोड़ा सा धनहड़ मंजर, बग्गे नौकरी पैसा मंजा, आर एन्देर मना लगनर, तो इन्ना बाबा धाम का लगनर, तब छठ पूजा नना लगनर, एन्ने गलती समाज नू अमके नना, ईद पाप तली। एका सरना समाज की अगर नीन ऋणी हिकदय, पुरखर गे नीन अगर ऋणी हिकदय, निंग्है पुरखर जो डहरे एदाचर, आ डहरे नेका, अदिन बिलचा, अदिन परदा, और दव लेकन परदा, इन्ना की निंगा गुसन पैसा मंजा, तो छठ पूजा नना, दशहरा पूजा नना, तो नीन यानी बाबा धाम कला, ई गलती अमके नना, ई सबसे बड़ा पाप हिके, काहे कि नीन सरना समाज नू पैदा मंजकय, निंगन चाला अयंग धर्मेस ई सरना समाज नू पैदा निंगन चिच्चस, धन्य रअदत नाम कि मनुष्य जन्म नमा गे ख़क्खरकी रई, नम्है कर्तव्य मनी कि सरना समाजन परदाना, जगाबाना और एन्ने चितरंजन ददस लेखा अगुवा आलारिन सपोर्ट नन्ना, ताकि आर गे और ताकत बरो और राजी राजी कुद्दोर की ई समाजन भिखराम बबस लेखा, राम पुजार बाबा लेखा, ईर और आगे तरा बिलचोर, जो 21वीं शताब्दी जो कलयुग हके, भटयुग हके, अन्ने बेड़ा नू इन्ना धर्म की बिल्ली एदा लिक्का रअनर, बड़ा जिया तंगआ हूँ खुसमारी, और अभी की ददस बरचका रहचस, अभी की हूँ चाला अयंग ती गोहराचकम बाचकन कि ददा, ए चाला अयंग धर्मेस के आशीर्वाद रओ, और मानिम निंग्है नीन बिलचोय, और मानिम इन्ना गोटे राजी नू दव लेकन बिलचा लिक्का रअदस, एन बेड़ा मल्ला, पुनः चितरंजन ददसिन, और जे भी पुष्पा आयो रई, और जे भी मंच की संचालन ननू ददा, मंच की संचालन ननू राजकुमारी सिंगर बहिन, जो शिक्षक भी हके, जैसा तिंगिया बिड़पी जय सरना लूर कुड़िया, जे एम्है पढ़ा भाइयोर हिकनर, पढ़ा चेतनो, भंडरा चेतनो एम्है पढ़ा मन्नर अज्जु, तमाम पद्दा सात पढ़ा पालमी, तमाम पद्दा एम्है खासो की पढ़ा हिके, और जो भी सोहनी बहिन जो सिंगार हिके, दव लेकन इन्ना कुँड़ुख़ डंडी नीम पाड़ा की, एक तरह की नीम आगे होआ लगदर, काहे कि स्वर्गीय कार्तिक बाबूस बाचका रहचस, बाबस बाचका रहचस कि आदिवासी समाजन अगर बछाबअना रई, तो निंग्है भाषा, निंग्है संस्कृति, परंपरा, रूढ़ी प्रथा जो रई, और निंग्है आदि धर्म, यानी नम्है जो सरना धर्मन नीम बछाबाचकर, तो मानिम नम्है समाज बछरो कालो। औंगे भाषन जरूर एड़पा एड़पा नू परिवार नू अपन ख़द्दर गने भाषा कुँड़ुख़ कत्था जरूर कछनखरके। इन्दम बाकी पुनः धन्यवाद चितरंजन ददस की समाज संगे बरचका जमुरिन धन्यवाद चिते हुए, दव बाते हुए, एंग्है कत्थन मुन्दन, होरमारिन पुनः, होरमारिन तंगआ सौंसे जिया तरती जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे।